विकासविमलव्यजुषन्निधाना बुद्धीतरम्यपदपाठपदं सदाम्ना देवी त्रयी भगवती भवभावना जवाकाशजरवजगतं परमार्तिहन्त्री स्वाहा। ओम मेधासु देवी विदिताखिलशास्त्रचारा दुर्गासु दुर्गभवसागरणो सामम्बिकाखिलदेव महर्षिपूज्यं भक्त्यानदास्म विदधातु शुभानिधान स्वाहा। ओम यस्या प्रभावमतुलं भगवानन्दो ब्रह्मा हरस्य नहि भक्तमलं बलं च सा चण्डिकाखिल जगत्परिपालनायानाशाय च शुभभयस्य पदं करोति स्वाहा। ओम या स्त्री स्त्रिजं सुकृतनं भवनीश्वलक्ष्मी पापात्मनं कृतधियं मृतजेष बुद्धिः श्रद्धा सदङ्कुलजन नारायणि नमोस्तुते नीराजं समर्पयामि शुद्धात्मनीयं समर्पयामि नमस्करोमि श्रीमद्रमारमण गोविन्द गोविन्द लक्ष्मी वेंकटरमण गोविन्द गोविन्द सीतारामचंद्र स्वामी गोविन्द गो गटिके परम महाकाली की महालक्ष्मी की महासरस्वती की चंडी परमेश्वरी माता की ग्राम शक्ति की पराशक्ति की आदि पराशक्ति की अनंत शक्ति की आधार शक्ति की श्रीमद्रमारमण गोविन्द गोविन्द जय दुर्गे हर दुर्गे शिव हर शिव हर शिव हर शिव हर दुर्गे सकलं समस्तं जगदंब पादार्पणमस्तु। అమ్మ అందరూ కూడా ఈ మహిషాసురు యొక్క వధ జరిగిన ऋषिर्वाच स्वाहा। ओम एवं स्तुता तदा देवी त्रावसे तत्र वेधसा विष्णो प्रबोधनार्था जनिहन्तुं मधुकैटभू स्वाहा। ओम नेत्रासिरासिगावतकी దివ్యమాంబా మాతకి అనే కూర్చోండి, ఎక్కడ వాళ్ళు అక్కడ కూర్చునేసేయండి. అమ్మా ఈ అధ్యాయంలో అందరూ తాగు నీళ్ళు, ఏమన్నా నీళ్ళు తాగే వాళ్ళు తాగొచ్చు. స్వామికి పోతురాజు స్వామికి దివ్యమా అంటూ అమ్మవారిని ధ్యానిస్తూ ఉండటం. కూర్చోవాలి. ఓం అన్ని ఆ తల్లి స్వరూపాలే కాబట్టి మీరందరూ కూడా సౌభాగ్యలక్ష్మీ నమః అనుకుంటూ స్వాహ అన్నప్పుడు వేస్తుండండి. ప్రారంభ ఎలక్ట్రీషియన్ వారు మైక్ లో బ్యాటరీలు అయిపోయినాయి. శాకాంబరీ శక్తి దుర్గా బీజం వాజస్తత్వం యజుర్వేద స్వరూపం శ్రీ మహాలక్ష్మీ ప్రీత్యర్థే మారుదోదత్త పంచాంబానా పూర్ణే తథోసతి స్వాహా. ఓం వద్యమిందస్ముత్పత్తి కులశా వరదాధిపః తదో తస్యే సహస్రాక్షకంఠైరావృతాది స్వాహా. ఓం కాళదండాద్యమోదన్నంబాసంజాం వపదత్తదో ప్రజాపతిశ్చాక్షమాల తతో బ్రహ్మాకమండలం స్వాహా. ఓం సమస్తరూప గోపేశనరస్మిన్ దివాకరః కాలస్థితత్వాచనాసికా స్వాహా. ఓం तस्यासुतं सम्भूता प्राजापत्येन तेजसा नयनत्रितयञ्जज्ञे तथा पावकतेजसा स्वाहा. ओं भ्रुवोदसन्ध्यस्तेज प्रसरवना विरस्यत अन्येषां चैव देवानां सम्भवस्तेजसा शिवा स्वाहा. ओं ततः समस्तदेवानां तेजोराशि समुद्भवं तां विलोक्यपदं प्राब्रह्मरामहिषा स्वाहा. ओं शूलं शूलधनुष्कुस्य ततो तस्यापि नाघटतो चक्रं च दत्तवान् कृष्णसमुत्पत्य स्वचक्रत स्वाहा. तथा परे चूडामणिं तथा दिव्यं कौण्डले कटकानि च स्वाहा. ओं अर्धचन्द्रं तथा विभ्रङ्गे जोरा सर्वबाहुजो नुपरो विमलो तद्देवे जगमनुत्तमं स्वाहा. ओं अङ्गुलीयकरत्नानि समस्तासङ्गुलेषु च विश्वकर्मा ततो तस्यै परुषं जातनिर्मलं स्वाहा. ओं अस्त्राण्यनेकरूपाणि तथाप्येतञ्जदंशनम् अम्लानपङ्कजं मालं शिरस्य रचितापरं स्वाहा. ओं अदज्जलदत्तस्यै पङ्कजं जातशोभनं हिमवान्वाहनं सिंहं रत्नानि विविधानि च स्वाहा. ओं ददावशोन्यं सुरजापानापात्रं धनाधिपः शेषस्य सर्वनागेशो महते तथा स्वाहा. कोधवानेतसनादोच्चैधाटः सम्मुहुर्मुहुः तस्यानादेन घोरेण कुत्तमा पूरितं न भस्वाहा. ओं अपायतादिमहदा प्रतिशब्दो महानभो चक्षुभो सकलालोकसपुत्राश्च चकम्बरे स्वाहा. ओं चचालवसदो चैलो सकलास्तमहीधराः जयती च पदाते गतावजः सिंहवाहिनीं स्वाहा. तुष्टवर्मन यस्यास्या महिषासुर स्वाहा. ओं अभ्यदावत संसप्तमसरे सुररे वृताः सतदर्शततो ते विव्याप्तलोकं त्रयन्ति सा स्वाहा. ओं मादाक्रान्तन तपविं गिरिडो लिखिताम्बरा
क्षोभितादे च पादानन्धशक्तिदशने स्वाहा ॐ दिशोपजतहस्ते समन्ताद्याप्य संस्थिता ततः प्रवृते युद्धन्तया देव्य सरद्विषं स्वाहा ॐ शस्त्रास्त्रे बहुधा मुक्ते अतीपि दिगन्तरम् महिषासुरसेनानि चक्षुराक्षो महासुरस्वाहा ॐ युद्धे चासुरैरैन्ये चतुरङ्गबलान्विताः रथानमैते षड्भिर्विदग्राक्षो महासुरस्वाहा ॐ अयुद्धदाजिदानां च सहस्रे नमः हनुः पञ्चाशद्भिस्त्रीते असि लोपमहासुरस्वाहा ॐ स्वाहा ॐ युद्धे सम्यगे तत्र रथानां बलावृतः अन्ये च तत्र युद्धे च रथानगहरैवृतस्वाहा ॐ युद्धे सम्यगे देव्या सह तत्र महासुराः कोटिकोटिसहस्रेरथानां दन्तिनां तथा स्वाहा ॐ अयानां च वृतः युद्धे तत्राभून्महिषासुरः तोमरे भिन्दिपालैः च चक्राभिर्मुसलैस्तथा स्वाहा ॐ युद्धे सम्यगे देव्या खड्गे परशुपट्टिसैः केचित् सुशक्यभक्तिः केचित् पाशां तथा परे स्वाहा ॐ देवीं खड्गप्रहारे सदेदहन्तं प्रचक्रमः सापि देवि ततस्तानि शस्त्राणि स्त्राणि चण्डिका स्वाहा ॐ लीलयेन व्रजे